गैरतमंद जुरतमंद दिलेर मुजाहिद साथियों, माजी जहिन खत्म नबूवत कॉन्फ्रेंस में शिरकत के पंहिंजे लाइ एजाज़ तो समझा, धणीअ दर दुआ करियां छो त अल्लाह तबारक व तआला तव्हां असांजी अॼु जी हिन हाज़िरी के पंहिंजे बारगाह में शर्फ़ क़बूलियत सां सरफराज़ फरमाए। बांदी जो जलसो मुझे लाइ कोई नओ जलसो ना है। अब्दुल कुद्दूस सां ताल्लुक भी को नओ ताल्लुक ना है। मुझे याद है तदा 15 साल पहिरियां बांदी जे लाइ हज़रत शहीद वालिद रहमतुल्लाह अलैह प्रोग्राम तय कयो हो ऐं बाबा जन दोहा कतर जे सफर ते अचानक रवाना थिया ऐं बाबा जन मूंखे ख़ुसूसी तौर ते हुकुम कयो त मां बांदी जे जलसे में उन्हनि जी नियाबत कंदे शरीक थियां। बांदी सां मुझो ताल्लुक ऐं हिन जलसे सां मुझो ताल्लुक उन ज़माने का है ऐं मुझे शहीद वालिद पाण हिदायत जारी करे मांखे कंहिं जलसे में मोकिलियो तो वो जलसो सिर्फ बांदी जो जलसो हो। मांखा पहिरियां अकाबिर उलमाए इकराम तफसीली अंदाज में अवां जे साम्हूं पंहिंजा मारूज़ात रखिया। अॼु जे हिन जलसे जो मौजू खत्म नबूवत है। मुसलमान गुनहगार थी सके तो, मुसलमान में कमियों कोताहियों थी सघन थियूं। खोड़ सारा मुसलमान अहिड़ा आहिनि जेका नमाज नथा पढ़नि। खोड़ सारा अहिड़ा मुसलमान आहिनि जेका रोज़ा नथा रखनि। खोड़ सारा अहिड़ा मुसलमान आहिनि जेका क़ुरान जी तिलावत नथा कनि, हज ज़कात जे वेझो नथा वञनि, लेकिन उन्हनि जे दिल में इश्क़ नबुव्वत जनाब रिसालत मां सरवरे कौनैन सरकारे दो आलम सां इश्क़ कुटे कुटे भरियल आहे। वे सब कुछ बर्दाश्त करे सघन था, पर मदीने जे मीर जे खत्म नबुव्वत ते का आंच बर्दाश्त नथा करे सघन। तकबीर, नारे तकबीर, ताजदारे खत्म नबुव्वत। एवन माजे सामो अल्लाह एक हेठ पयो तो तड़े छड़े दो जा। मुझे मोहतरम दोस्तों, भाईरो ऐं बुजुर्गो, मार्च करे रहियो हम त मुसलमान गुनहगार थी सके थो, पर मुसलमान बेगैरत नथो थी सके। हकीकी मुसलमान हुआ जंहिंजे दिल में मदीने जे मीर जी सरवरे कौनैन सरकारे दो आलम ताजदार अंबिया इमामुल अंबिया हजरत मोहम्मद मुस्तफ़ा अहमद मुज्तबा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मोहब्बत हुजे। असां गुनहगार जरूर आहियूं, ऐबदार स्याहकार खताकार जरूर आहियूं, बदतरीन मुजरिम जरूर आहियूं, लेकिन असां बेगैरत न आहियूं। असां मरी सघूं था, कंध कपाए सघूं था, सिर ॾेई सघूं था, लेकिन खत्म नबुव्वत जे मथां कंहिं भी किस्म जी का आंगुर बर्दाश्त नथा करे सघूं। ये मुंहिंजी ॻाल्हि का फुज़ूल न आहे, ये मुंहिंजी ॻाल्हि नौजवानों का जज्बाती न आहे। हिन इस्लामी जमहूरियत पाकिस्तान में हिन कलमे जे नारे ते, इस्लाम जे नारे
ला इलाहा इल्लल्लाह जे नारे ते हासिल थींदड़ मुल्क में अज इस्लाम ते धाड़ा है, अज मस्जिद ते हमला है, अज दाढ़ीअ ते पटके ते हमला है, अज कुरान ते हमला है, अज मस्जिद ते मदरसे ते हमला है, तो अज खत्म नबुव्वत ते हमला है। अज हालत मुसलमान जो पुट्रा, मदीने जे मीर जे आशिक जो पुट्रा, अब जेका थकजी पिया वञो भली, वो चुप करे ॿुधो। ओ बाबा गड़बड़ न कयो सोट, ये न कयो सोट। अज हालत इहा आहे, बांदी मारो मुसलमान जो पुट्रा, आशिक रसूल जो पुट्रा, शलन को मौलवी, मस्जिद जो मौलवी, इमाम साहब घिटिया मगो मुल्लो थो वञे, मुल्लो। अज मौलवी गार बणजी वियो आहे, अज मुल्लो गार बणजी वियो आहे, अज आलिम, अज हाफिज, अज कुरान जो कारी, अज मुसल्ले जो वारिस, अज नबी जे हिन पटके दाढ़ी जो वारिस असां जे मुआशरे में गार बणजी, मुल्लो थो वञे, मुल्लो मुल्लो मुल्लो। ऐं वडेरो शल न गुज़रे, ख़बर अथसि त ज़ानी आहे, ख़बर अथसि त शराबी आहे, ख़बर अथसि त इलाके जे हक़नि ते धाड़े हणण वारो आहे, ख़बर अथसि त ढाड़ेलनि जो पाथारीदार आहे, ख़बर अथसि त सॼी राति ज़िना कंदो आहे, ख़बर अथसि इस्पतालुनि जा, स्कूलनि जा, घिटियुनि जा पैसा खाईंदड़ आहे। भोतार थो वञे, बाबो थो वञे, साहब थो वञे, वडेरो थो वञे। अॼु नबीअ जो वारिस असांजे माहौल में कार बणजी चुको आहे ऐं इलाके जा हक़ खाइण वारो अॼु असांजे नज़रुनि में मोतबर बणजी चुको आहे। पोइ मूंखे ॿुधायो, हीअ क़ौम तरक़ी काॾो कंदी, हीअ क़ौम तरक़ी छो कंदी, हीअ क़ौम अॻिते छो वधंदी जंहिं क़ौम जे नज़र में मदीने जे मीर जो वारिस गार बणजी वञे ऐं गंदो इंसान मोतबर बणजी वञे। ईअं आहे या कोन्हे? या मां ग़लति थो ॻाल्हायां, या मां कूड़ थो ॻाल्हायां? अॼु हालत इहा आहे, इस्लाम ते धाड़ा आहिनि, इस्लाम ते हमला आहिनि। अॼु स्कूलनि में, अॼु कॉलेजनि में, अॼु यूनिवर्सिटियुनि में प्रोफेसर्स ऐं लेक्चरर्स नौजवाननि खे मुल्हिद बणाए रहिया आहिनि, अल्लाह जे ख़िलाफ़ ज़बान इस्तेमाल करे रहिया आहिनि ऐं अजीब फ़लसफ़ा पेश करे रहिया आहिनि त नऊज़ बिल्लाह रब जी ज़ात आहे ई कोन, हीअ दुनिया पंहिंजे लेखे ठही वई। खुद ब खुद ठका थियो ऐं ठका जी शक्ल में हीअ दुनिया ठही वई। स्कूलनि में था पढ़ाइनि, मूं वटि उस्ताद आया, मूं वटि प्रोफेसर आया, मूं वटि लेक्चरर्स आया, 19 लेक्चरर्स ऐं प्रोफेसर्स हा, उनमें 2 ॼणा हिंदू हा। मां वटि आया, मां जो कीअं आया आहियो? ख़ैर त आहे कि सुमरो साहब अर्ज़ खणी आया आहियूं त स्कूलनि में असांजा मास्टर, असांजा प्रोफेसर, असांजा लेक्चरर्स ॿारनि खे एतिरी तालीम नथा पढ़ाइनि जेतिरो अल्लाह जे ख़िलाफ़ था पढ़ाइनि। हिंदू मां वटि आया त ख़ुदा जे वास्ते न ते आवाज़ उथारियो। दुनिया पंहिंजे लेखे ठही वई, दुनिया गोल ही, पोइ पंहिंजे लेखे ठही वई, ठका थियो, पोइ भोला हा, पोइ बांदर थिया, पोइ बांदरनि में अलाए छा थिया, पोइ अलाए छा थिया, पोइ अलाए छा थिया, पोइ अची माण्हू बणिजी विया। अब पोइ जेकॾहिं बांदर हा, बांदरनि में भोला थिया, भोलनि में पोइ अलाए छा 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 थी, इंसान थिया, पोइ इंसान अची रुकिजी छो विया? इंसान में बि त बदिलजनि हा न। इंसाननि ते इहो इर्तिक़ाई निज़ाम बंदि कीअं थी वियो? इहो इर्तिक़ाई निज़ाम हिते स्टॉप कीअं थी वियो? तव्हां वेठा आहियो हिते मुंहिंजे साम्हूं, तव्हांखे हे कपिड़ा पातल आहिनि, जैकेटूं पातल आहिनि, लोयूं पातल आहिनि, तव्हांजे मथनि ते हे रुमाल, मुफ़रल, अजरक ऐं लोयूं वेड़ियल आहिनि, इहे कंहिं ठाहियूं आहिनि या पंहिंजे लेखे ठही विया? जवाब ॾियो यार। अब ये तव्हांजूं टोपियूं, ये तव्हांजूं कमीसूं, ये तव्हांजूं सुथड़ियूं कंहिं ठाहियूं आहिनि, पाण ठही वयूं? तव्हांजे हथनि में मोबाइल फ़ोनियूं आहिनि, इहे पंहिंजे लेखे ठही वयूं या कंहिं ठाहियूं आहिनि? खोड़नि सारनि खे चश्मा पातल आहिनि, ये चश्मा पंहिंजे लेखे ठही विया या कंहिं ठाहिया आहिनि? अब ये डाइस जिते मां बीठो हाँ, या पंहिंजे लेखे ठही वई या कंहिं ठाही आहे? ॻाल्हायो। हे मां कोट पातो आहे, इहो पंहिंजे लेखे ठही वियो या कंहिं ठाहियो आहे? अब हे मां घड़ी पाती आहे, हे पंहिंजे लेखे ठही वई या कंहिं ठाही आहे? जवाब ॾियो। ॻाल्हायो छो न था?
ए बैनर है पेनोफ्लेक्स पांजे लेके ठई विया के ठाया है ॻाल्हायो बाबा हे लकड़ो हिते रंग ॾेई करे ते शामियाना हे कनातूं हे के ठाया है पांजे लेके ठई विया हे लाउड स्पीकर के ठायो आया पांजे लेके ठही वियो हेतरी वाच है पांजे लेके नथी ठही सके तुम्हारी हेतरी मोबाइल आ पांजे लेके नथी ठही सके तुम्हारे हेतड़ो चश्मो आ पांजे लेके नथो ठही सके तुम्हारो यो अजरक तुम्हारो यो रुमाल तुम्हारी या लोई तुम्हारी या जैकेट पांजे लेके नथी ठही सके बाकी ये हेडी वडी कायनात पांजे लेके ठही वई तू मोतबर है एतरो जे घड़ी ठाहिण वारो कोई आहे हे कपड़न ठाहिण वारो कोई आहे हे डेस हे लाउड स्पीकर हे सब कुछ ठाहिण वारा जे करे कोई आहिन त पो हे चंद्र ठाहिण वारो भी आहे हे सिज ठाहिण वारो भी आहे हे जमीन ठाहिण वारो भी आहे हे आसमान ठाहिण वारो भी आहे हे डीह करण वारो डीह के रात में बदलण वारो वरी रात के रोशन करण वारो रब भी आहे नारे तकबीर लब्बैक लब्बैक इस्लाम ते हमला इस्लाम ते हमला कुरान ते हमला मस्जिद ते हमला खत्मे नबुव्वत ते हमला आज तहां जे सुबह सिंध में सक्कर में नवाबशाह में कराची में हैदराबाद में हिक रात में 100-150 मस्जिदन के बिल्डोजर हणी करे शहीद कियो वियो बिल्डोज कयो वियो अज तहां जे जिले कंबर शादाब को बहुतार वडेरे कुरान के गोली है कुरान मा गोली निकती न्याणी के लगी न्याणी शहीद थी कुरान शहीद थी अज मस्जिद ते हमलो मदरसे ते हमलो दाढ़ी पटके ते हमलो मुल्लो दाढ़ी मुझे असन जो दाढ़ी ताके वणनी कोन तू जोड़ ताके जिन्न है कसूर केड़ा रगो दाढ़ी आ बस रगो पटको आ बस इने करे मुल्ला ताके न था वणन यो मुल्लो तां जे लाए कार छो बनजी वियो यो वडेरो यो भोतार खाने नवाब जो को चोर है लुट है दोफर है लुच्च है धरती जो हत्तारा यो तहां जे लाए मोहतशम है मुअज़्ज़िज़ है मुकर्रम किए बनजी अज हालत या है हुजूर जे खत्म नबुव्वत ते थाड़ा है अज कादियानी तन तनाते फिरी रहा है हुजूर जे खत्म नबुव्वत ते धाड़ा अज दीन ते धाड़ा इस्लाम ते धाड़ा अज स्कूलन जे निसाब मा कुरान के कढियो शरीयत के कढियो वियो दीनी मज़ामीन के कढियो वियो बुज़ुर्गन औलिया अतकिया जा मज़मून जेका तहां असां स्कूलन में पढ़ंदा से सब कढा करे फिटा के अगर आहे अज उनन माण्हुनि जा मज़मून स्कूलन में जिन जा अल्लाह जे बारे में ख्यालात ये हिन नऊज़ बिल्लाह अल्लाह सूअरा इकड़े हमरा है न सिंध सरकारी तकरीब में कराची में अल्लाह जे बारे में नऊज़ बिल्लाह कहानी लिखी ऐं अल्लाह जे बारे में लिखी त अल्लाह सूअरा बजाय इनजे जो उनके पकड़ बांधी वारो बजाय इनजे जो उनके सजा देन उनजो सबक खणी सिंध जे निसाब तालीम में शामिल कियो तो तहां जाए मुंजा बार एड़े मानो जो सबक पढ़ी जवान थींदा है तालीम हासिल कंदा नऊज़ बिल्लाह जिंदा अल्लाह जे बारे में ख्यालात ये त अल्लाह सूअरा मस्जिद ते हमलो मदरसे ते हमलो दाढ़ी पटके ते हमलो कुरान ते हमलो खत्म नबुव्वत ते हमलो अल्लाह जे ज़ात ते हमलो दीन ते हमला है इस्लाम ते हमला है जमीयत उलमा इस्लाम मैदान ते भी करे वास्कार लफ्ज़न में पैगाम नहीं रहा है तो जैसी ताई जमीयत जो हिकड़ो कारकुन जिंदा है के माई जे लाल खे दीन ते इस्लाम ते खत्म नबुव्वत ते मस्जिद मदरसे ते दाढ़ी पटके ते हमले की इजाजत न ॾींदा से इंशाअल्लाह जिस्म में रक्त जे आखिरी कतरे ताईं दीन इस्लाम जी चौकीदारी कंदा एक तरफ दीन ते धाड़ा है इस्लाम ते धाड़ा है मस्जिद ते मदरसे ते दाढ़ी पटके ते धाड़ा है बे तरफ अजे ते लटे ते अटे ते धाड़ा गरीबन जे हकन ते धाड़ा मुझे सबा झड़ी सिंध ते धाड़ा सिंध जे वसीलन ते सिंध जे जजीरन ते धाड़ा नौजवानन जे नौकरन ते धाड़ा
अस्पतालुनि ते स्कूलनि ते धाड़ा। अज मुझे सिंध खपाई पई वञे, अज सिंध के लुटियो पियो वञे। बांदी वारो सिंध के लुटण वारा तहांजे नवाब शाह जा भोतार आहिनि। सिंध के तबाह करण वारा तहांजे नवाब शाह जा भोतार आहिनि। सिंध खपाइण वारा, जज़ीरा खपाइण वारा, बेट खपाइण वारा, नौकरियों खपाइण वारा तहांजे नवाब शाह जा वरेरा भोतार आहिनि, जेका ग़रीबनि जे पेटनि ते लत हणी रहिया आहिनि। अॼु हालत इहा आहे सिंध में, सॻो पीउ ऐं सॻी माउ पंहिंजनि बचनि खे ज़हर ॾेई क़तल करे रहिया आहिनि। सॻी माउ ऐं सॻो पीउ बचनि खे ज़हर ॾेई रहिया आहिनि। ख़ुदा जो कसम अल्लाह खे गवाह बणाए थो चवां, अॼु नियाणियूं घर जो चरखो हलाइण जे लाइ इज़तूं नीलाम करण ते मजबूर आहिनि। खुदा जो कसम नियाणियूं इज़तूं नीलाम करण ते मजबूर आहिनि। अॼु हालत इहा आहे, अॼु हालत इहा आहे। अस्पतालुनि में बाबे जो ओस ताईं नियाणी इलाज नथी कराए सघे जेसि ताईं नियाणी पंहिंजी इज़त नथी डॉक्टरनि जे हवाले करे। टीवीअ ते प्रोग्राम हलिया आहिनि, तव्हांजे सिंध में नियाणी पीउ खणी वई, बाबो बीमार आहे, इलाज कयो, डॉक्टरनि चयो पहिरियों असांखे ज़िना करण ॾे, पोइ तुंहिंजे पीउ जो ऑपरेशन कंदासीं। बांदी वारो मां तव्हांजे दिलि जे दरवाज़े ते दस्तक ॾियण आयो, मां तव्हांजे सुतल ज़मीरनि खे जाॻाइण आयो, मां तव्हांजे अंदर जे इंसान खे जाॻाइण आयो हां त दीन ते बि धाड़ा आहिनि, धरतीअ ते बि धाड़ा आहिनि, इस्लाम ते बि धाड़ा आहिनि, ग़रीबनि मिस्कीननि हारनि ऐं मज़दूरनि जे हक़नि ते बि धाड़ा आहिनि। सुजाग थियो, बेदार थियो। बल्दियाती निज़ाम आंदो थियो, नओं बल्दियाती निज़ाम, लुटण जो नओं तरीक़ो, करप्शन जो नओं तरीक़ो। सिंध असेंबली में नओं बल्दियाती निज़ाम पास करायो थो ताकि करप्शन कीअं कजे। तव्हांखे ख़बर आहे, मां नवाब शाह में बीठो आहियां, ज़िम्मेदारी सां थो ॻाल्हायां, मोबाइल रिकॉर्ड थी थियनि, कंहिं पीपले में ज़रूरत आहे त मूंखे कूड़ो साबित करे। रुगो रोडनि, रस्तनि, नालियुनि जे मद में हिन हिकु साल में 2000 अरब रुपया सरकारी ख़ज़ाने मां सिंध कढाया आहिनि। 2000 अरब हिकु साल में सिंध जे रोडनि ऐं रस्तनि जे लाइ। रुगो तहांजे नवाब शाह जे अस्पतालुनि में पेनाडाल, पैरासिटामोल ॾियण जे लाइ, ग़रीबनि खे दवा ॾियण जे लाइ, सिर्फ़ हिकु ज़िले नवाब शाह जे ग़रीबनि जे दवाउनि जे लाइ 1.5 अरब रुपयो क़ौमी ख़ज़ाने मां कढायो वियो आहे। हिकु साल में 1.5 अरब रुपयो। अॼु सिंध में 60 लख ॿार स्कूल खां ॿाहिरि, 60 लख ॿार तालीम खां महरूम आहिनि। अॼु जज़ीरा, अॼु बेट, अॼु वसीला खपाया पिया वञनि। अॼु हालत इहा है, सिंध में हज़ारे मल्टीनेशनल कंपनियों आहिनि, सिंध में हज़ारे माहिरियूं कंपनियूं कनि, खोटकीअ में, बतीन में, थरपारकर में। अॼु बुहारी ॾियण वारा, चपड़ासी ऐं सफ़ाई करण वारा बि पंजाब मां आंदा अथऊं। सिंध जे माण्हुनि खे सिंध जे मल्टीनेशनल कंपनियुनि में नौकरी कोन्हे। एतिरे ताईं जो बांग ॾियण वारा बि पंजाब मां खणी आया आहिनि, नमाज़ पढ़ाइण वारा बि पंजाब मां खणी आया आहिनि, इस्त्री करण वारा ऐं कपिड़नि धोइण वारा धोबी बि ॿियनि सूबनि मां खणी आया आहिनि। अॼु मुंहिंजे नौजवाननि खे नौकरी कोन्हे। जिन खे नौकरी मिली, वाठा 35 नंबरनि ते पास, हिंदू 40 नंबरनि ते पास, नियाणियूं 45 नंबरनि ते पास, बाक़ी सॼी सिंध 55 नंबरनि ते। नौजवान धिका झलींदा था वञनि, ज़मीनुनि ते कब्ज़ा, वसीलनि ते कब्ज़ा। मुंहिंजी सिंध जेका सॼे पाकिस्तान खे 73 सैकड़ो गैस ॾेई रही आहे, 73 सैकड़ो सॼे पाकिस्तान खे गैस सिंध ॾेई रही आहे, 75 सैकड़ो पेट्रोल सॼे पाकिस्तान खे सिंध ॾेई रहियो आहे। अॼु 13 ऐं 14 कलाकनि जी गैस जी लोड शेडिंग, घरनि में गैस कोन्हे, पराड़नि में गैस कोन्हे, सॼो मुल्क सिंध जे गैस ते थो पलिजे। हे मुंहिंजूं फुज़ूल ॻाल्हियूं न आहिनि। नौजवान, हे तव्हांजे दिलि जे दरवाज़े ते दस्तक ॾेई रहियो, झलकूं ॾेखारे रहियो आहियां तव्हांखे त छा पियो थिए सिंध में। दीन ते धाड़ा, इस्लाम ते धाड़ा, ख़त्म नबूवत ते धाड़ा, मस्जिद ते, मदरसे ते, दाढ़ीअ ते, पटके ते धाड़ा। जंहिं महिल मां त केरु लॻा मुल्लो आहे, दहशतगर्द आहे, मां दहशतगर्द आहियां, मां दहशतगर्द आहियां।
बेनजीर साहिबा जे शहादत ते सिंध के बाहि मां ॾिनी या तहां ॾिनी? बेनजीर साहिबा जे शहादत ते सिंध तहां साड़ी ही या मां साड़ी ही? डॉक्टर खालिद महमूद जे शहादत ते हिकड़े वण जो को पत्तो भी न टुटो हो, हिकड़े वण जो पत्तो सिंध में न टुटे। डॉक्टर खालिद महमूद जी शहादत ते मां दहशतगर्द लाल शहबाज कलंदर जे दरगाह में बम धमाको थे। बिलावल साहब का पहिरियां मां पहुंची करे बाहि विसाया। दहशतगर्द मां घोटकीअ में मंदर के बाहि लगे, सब का पहिरियां मंदर ते लगल बाहि मां विसाया। दहशतगर्द मां जैकबाबाद में शिकारपुर में इमाम बारगाह में बम धमाको थे, सब का पहिरियां हमदर्दी जे लाइ मां पहुचा। दहशतगर्द मां ऐं बेनजीर साहिबा जे जनाज़े ते सॼी सिंध के तहां लुटियो, सॼी सिंध के तहां बाहियूं ॾिनियो, तहां सभा गायो। सिंध तहां लुटी, बहरिया के ज़मीनूं तहां खपायूं, जज़ीरन के तहां खपायो, अस्पतालुनि जा पैसा तहां खाधा, रोडन रस्तन नालन नालिन जा पैसा तहां खाधा, लियारीअ जी गैंगवार वारा तहां जा। सिंध में गरीबन के हमला करण वारा वडेरा भोतार खान नवाब ऐं सरदार तहां जा। तहां वरी सभा गायो। असल दहशतगर्द तहां आहियो, असल धरती जा गद्दार तहां आहियो। अॼु बल्दिया तो बिल आंदो थियो, ख़बर नाहे मुंहिंजूं ॻाल्हियूं तव्हांखे अलाए सम्झ में अचनि थियूं अलाए कोन थियूं अचनि। काश सिंध खे मुंहिंजी ॻाल्हि सम्झ में अचे। मां हे रड़ियूं पंहिंजे लाइ कोन थो कयां। ओ साईं मुंहिंजा हे रड़ियूं मां वज़ीर आला थियण जे लाइ कोन थो कयां, गवर्नर ऐं वज़ीर ऐं मुशीर थियण जे लाइ कोन थो कयां। मां त चाचे काइम अली शाह खे चैलेंज कयो। सॼी सिंध में 30 ज़िला आहिनि, कराची का कश्मीर ताईं 30 ज़िलनि में ज़िलो भी तूं चूंड, तहलको भी तूं चूंड, चौक भी तूं चूंड। छॾियो वज़ीर आला मुराद अली शाह के मां बिलावल के चैलेंज कयो आहे त कराची का कश्मीर ताईं सॼी सिंध जो ज़िलो भी तूं चूंड, तहलको भी तूं चूंड, चौक भी तूं चूंड। तूं भी सिंध सॾ, मां भी सिंध तो सॾियां। फ़ैसिलो सिंध कंदी त तोसां गॾु आहे या ख़ालिद महमूद सुमरे जे खून। बांधी वारो मां इक़्तिदार जलन आया बीठो, मुझे बाबे जे खून जे सदके अल्लाह मांखे उहा इज्जत ॾिनी आहे इन्हनि चङनि भलनि ख़्वाबनि में भी कोन सोचियो। मां ये वज़ीर ये मुशीर ये गवर्नर खीसे में खणी घुमाईंदो हां अल्हम्दुलिल्लाह। मां जेकॾहिं बीठो हां त तव्हां जे लाइ बीठो आहियां, मां जेकॾहिं बीठो हां त ग़रीबन मिस्कीनन हारिन ऐं मज़दूरनि जे लाइ बीठो हां। मां मैदान ते बीठो हां त सिंध जे लाइ बीठो हां, मां मैदान ते बीठो हां त दीन ऐं धरतीअ जे चौकीदारी जे लाइ बीठो हां। छो त मां पंहिंजे पीउ जो खून हिन लथनि में खयो हो ऐं पंहिंजे अब्बे खे कन में चयो हो तो मुंहिंजा शहीद अब्बा मुंहिंजे जिस्म में तुंहिंजो रत आहे, तो वांगुरु जेसि ताईं सिरसीअ में साह आहे दीन जे दुश्मननि सां बि विढ़ंदुमि त धरती जे दुश्मननि सां बि विढ़ंदुमि। मां पंहिंजो फर्ज़ पूरो करे रहियो। फ़ैसिलो सिंध जे आवाम खे करिणो आहे त गद्दारनि सां, लोटनि सां, लुटेरनि सां, सिंध लुटींदड़नि सां, न्याणियुनि जी इज़त लुटींदड़नि सां गॾु बीहणो आहे या ख़ालिद महमूद सुमरे जे खून सां बीहणो आहे। फ़ैसिलो सिंध खे करिणो आहे, फ़ैसिलो सिंध जे आवाम खे ऐं नौजवाननि खे करिणो आहे। मुंहिंजा मुहतरम दोस्त, हाणे नओं बल्दियाती निज़ाम आंदो थियो ताकि लुटिजे कीअं। तव्हांखे ख़बर आहे हिक यूसी शहर जी हिक यूसी जो 1 महीने जो फंड 5 लाख रुपया आहे। हिक यूसी शहर जी जो 1 महीने जो फंड 5 लाख, बहराड़ीअ जे हिक यूसी जो 1 महीने जो फंड 8 लाख रुपया आहे। हाणे निज़ाम आंदो थियो ताकि लुटिजे कीअं, सिंध खे फुरजे कीअं। रोज़ानो 1 अरब रुपये जी सिंध में करप्शन थी रही आहे। 1 अरब रोज़, 360 अरब साल में, 5 सालनि में घणा थिया, 10 में घणा थिया, 13 में घणा थिया, कैलकुलेटर फेल था थी वञनि। एॾो पैसो कमायो थो, तव्हांजो पैसो आहे, ग़रीबनि जो पैसो आहे, मिस्कीननि जो पैसो आहे, सिंध जो पैसो आहे। हाणे वरी नओं बल्दियाती निज़ाम आंदो, उन ते सियासी जमातूं मुखालिफ़त न थियूं। वज़ीर आला थियो हमें मत छेड़ो वरना सिंध सलामत नहीं रहेगी। अपोजिशन वाले जाहिल हैं। चीफ मिनिस्टर साहब, मुराद अली शाह साहब, तुम चोरी के लिए बल्दियाती निज़ाम बनाओ,
और फिर अगर कोई उस निजाम की मुखालिफत करे, तुम्हारी चोरी के लिए रास्ते में रुकावट बने, तुम्हें ललकारे, तो तुम सिंध को, मुल्क को तोड़ने की बात करते हो। तुम अजरक के मास्क लगाकर अपने चेहरे नहीं छुपा सकते। सिंध के गद्दार तुम हो, सिंध को बेचने वाले तुम हो, जज़ायर बेचने वाले तुम हो, जमीनें बेचने वाले तुम हो, नौकरियां बेचने वाले तुम हो, स्कूलों को, अस्पतालों को बेचने वाले तुम हो। तुम धरती के गद्दार हो। किसी सूरत सिंध तुम्हें कबूल नहीं करेगा, तुम्हारे निशान को कबूल नहीं करेगा, और इंशाअल्लाह ये जमीयत के जियाले तुम्हारा मुकाबला करेंगे। मां को विसरी वियो तो मां नवाब शाह में तकीर तो क्या तव्हांजे जवाब अंबो याद आयो तो नवाब शाह में आया। ड्रिजी विया आयो, लगे तो ईअं तो ड्रिजी विया आयो। अञा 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 सबर कर। तव्हांजे जवाब में लगे तो ज़रदारी को ड्रिजो था। जिंदगी मौत इन्हनि जे हथनि में न आहे, जिंदगी मौत हुन जे हथनि में आहे। इज्जत ऐं ज़िल्लत जो मालिक हो आहे, रिज़्क़ ऐं रोज़ी जो मालिक हो आहे। हिननि भौचारनि, हिननि वॾेरनि, हिननि ख़ाननि, हिननि नवाबनि जे हथनि में कुझु कोन अथव। इहे पाणीअ जा बुलबुला अथव, इहे पाणीअ जा बुलबुला अथव, इहे पाणीअ जा बुलबुला अथव। ओ अटल आदमी, ओ अटल आदमी दिल शिकस्तो न थी, ओ अटल आदमी दिल शिकस्तो न थी। लठ फेरे तरिस नांग नोड़ी अथई, हथ बोड़े तरिस बाहे पाणी अथई, कंध पकड़े तरिस शींहं बकरी अथई। अल्लाह जज़ाए खैर दे। जे मोहब्बत सां उथिया हुन सां वेही रहो, हिम्मत कयो। ओ अटल आदमी दिल शिकस्तो न थी, लठ फेरे त ॾिस नांग नोड़ी अथई, कंध पकड़े त ॾिस शींहं बकरी अथई, हथ ॿोड़े त ॾिस बाहि पाणी। मां चयुमि जेकॾहिं शाइर जीअरो हुजे हा त शेर में अॼु जे हालात खे ॾिसी तरमीम करे हा। मां शाइर जे रूह का इजाज़त वठी शेर में थोड़ी तरमीम कई, अॼु जे हालात खे ॾिसी करे। ओ अटल आदमी दिल शिकस्तो न थी, लठ फेरे त ॾिस नांग नोड़ी अथई, हथ ॿोड़े त ॾिस बाहि पाणी। शाइर जे रूह का इजाज़त वठी थोड़ी तरमीम कई आहे। ओ अटल आदमी दिल शिकस्तो न थी, लठ फेरे त ॾिस नांग नोड़ी अथई, हथ ॿोड़े त ॾिस बाहि पाणी अथई, कंध न इची झले त ॾिस इहो भोतार भाड़ जो तरो अथई। ये खान, ये नवाब, ये भोतार कुझु न आहिनि, ये पाणीअ जा बुलबुला आहिनि। इन्हनि जे हथनि में कुझु कोन्हे, सभु कुझु हुन जे हथनि में। सिंध खे सुजाग थियणो पवंदो, सिंध खे बेदार थियणो पवंदो, सिंध खे नौजवाननि खे पंहिंजो किरदारु अदा करणो पवंदो। हाणे वोट धरतीअ खे ॾियो, ट्रांसफार्मर ते, नालीअ ते, छोरे जी नौकरीअ ते, किरास ते, 5,000 ते वोट न खपायो। मुंहिंजो यार आहे सोराब सोमरो, अली गुल मला, गामो वारा, इलेक्शन जा ॾींहं हा, मूंखे हिकिड़ी वीडियो मोकिली हुई, ॾाढी दिलचस्प वीडियो हुई। मूंखे वीडियो मोकिलियो त हिकिड़ो हमराह ड्रामो ठहियल हो, किरदार हो। हिकिड़ो हमराह घर आयो, 15,000 रुपया की ज़ाल खे ॾिनी, जी पोड़ी हे वटि 15,000। त मां इहे चुसि काॾो आंदई, जी वॾेरे ॾिना आहिनि 5,000 तुंहिंजे वोट जा, 5 मुंहिंजे वोट जा, 5 छोरे जे वोट जा। परियों गॾह ॿधो बीठो, गॾह हींगण शुरू कयो। त हमराह चयो त अड़े इहो गॾह छो थो हींगे? छोरो बीठो परियों, चई बाबा इहो हींगे नथो, इहो खिले थो। अड़े छोरा गॾह छो थो खिले? चई बाबा सुबुह वठी वियो मां पीढ़ीअ ते खपाइण जे लाइ, 20,000 क़ीमत लॻी, मां न खपायो, वापसि वठी आयुमि। गॾह खिले थो त मूंखे 20,000 में कोन खपायव, पंहिंजो पाण खे 5,000 में खपाया आहियो। ॻाल्हि त सच आहे। नारे भुट्टो, जीए भुट्टो, सभु कुझु छुटो।
बजा बजा तीर बजा ये था मां वारा नौजवान नचन जण किलो फतह करे आया है सिंध ईअं थी नचे बजा बजा तीर बजा ते छलन तव्हांखे बिरयानी जी प्लेट मिले हिकिड़ो को मंज़ूर सखीराणी जो गानो मिले छलन 2000 रुपया मिलनि दोस्तू जीअं नचे तव्हां ईअं नचंदव जे तो सुभान अल्लाह मां कुर्बान तुझे सादगी ते पर सुभान अल्लाह सां रुगो कम न हलंदो खुदा के वास्ते सुजाग थियो नौजवानों बेदार थियो अज धरती लुटजे पई धरती लुटजे पई धरती जा वसाइल लुटजन पिया अज खद्दार मुझे धरती के खपाइन पिया अज नौजवानन जे पेटन ते लट पई लगे अज दीन ते इस्लाम ते मस्जिद ते मदरसे ते कुरान ते धाड़ा पिया छन सुभाणे क़यामत जे दी बुधो बुधो हे मुझा लफ्ज़ त बुधो तवज्जो सां अल्लाह चर अब्दुल कुदूस हे मुझा लफ्ज़ त बुधो तवज्जो सां सुभाणे जेकॾहिं क़यामत जे ॾींहुं क़ुरान उथियो ऐं क़ुरान उथी दाह ॾिनी त मौला जिन वॾेरनि असांखे गोलियूं हयूं हुयूं हिननि माण्हुनि उन्हनि वॾेरनि खे वोट ॾिना हा सुभाणे अल्लाह जे साम्हूं कहिड़े मुंहं सां बीहंदव सुभाणे जेकॾहिं इहा मस्जिद उथी अल्लाह के दाह ॾे त मौला जिन वॾेरनि जिन भोतारनि जिन MNAs MPAs ऐं हुकूमतुनि तुंहिंजा घर केराया हा उन्हनि खे हुकूमत में हिननि माण्हुनि वोट ॾेई करे अॻियो आंदो हो सुभाणे अल्लाह सां कहिड़ो जवाबु ॾींदो सुभाणे इहा नियाणी जेका पीउ खणाए वई अस्पताल में ऐं डॉक्टरनि चयो त तुंहिंजे पीउ जी ऑपरेशन पोइ कंदासीं पहिरियों असांखे ज़िना करणु ॾे इन नियाणी सुभाणे जेकॾहिं तव्हांखे दाह ॾिनी त मौला इहे हुकुमरान हिननि मोकिलिया हा जिन मुंहिंजी इज़त खे लुटियो सुभाणे अल्लाह सां कहिड़ो जवाबु ॾींदो खुदा जे वास्ते सुजाग थियो बेदार थियो ज़मीर जे मुताबिक़ फ़ैसिलो कयो मां नथो वणाव न मूंखे वोट न ॾियो मुंहिंजा मुल्ला नथा वणनि न ॾियो उन्हनि खे वोट अहिड़नि माण्हुनि खे वोट ॾियो जेका धरतीअ जा गद्दार न हुजनि जेका ग़रीबनि जे पेटनि ते लत हणण वारा न हुजनि जेका ज़मीनूं ॿेट वसीला ऐं जज़ीरा खपाइण वारा न हुजनि अहिड़नि माण्हुनि खे वोट ॾियो जेका मस्जिद जी चौकीदारी कनि क़ुरान जी चौकीदारी कनि दीन जी चौकीदारी कनि नियाणियुनि जी इज़तुनि जी चौकीदारी कनि तैयार आहियो इंशाअल्लाह तैयार आहियो इंशाअल्लाह त पोइ हीअ कूक तिखी तीर खां खंजर खां तिखी आहे हे जेके मां कूकूं थो कयां दाहूं थो कयां अजायूं कोन्हनि सच थो ॿुधायां हे अजायूं कोन्हनि हमरा टे एल्प जूं गोरियूं खाई था सुम्हनि त बि छिरक भरऊ छा थियो चई मां पाणी खणे चंडरा दर खड़काए करे ईंदो कर मां सम्झो मुलो अची वियो आहे हिन जे मां रत में राति कई आहे टे गोरियूं था खाइनि त बि निंड कोन थी अचनि उथनि था वेहनि था शादियुनि में बि अल्लाह जो कसम हे मोबाइलियूं रिकॉर्ड थी थियनि शादियुनि में बि मिलनि था मुला छा थियो अथई छा ते रत में राति कई अथई बसि कर बाबा न शादियूं था खाई सघनि न गमियूं था खाई सघनि न निंड न ऑफिस जाते वेहनि था रुगो हो न माउ ॿार खे सुम्हारींदी आहे पुट सुम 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 हू थो अचई हे सभु पीपला जंहिं महिल उथनि वेहनि था मुलो थो अचई इंशाअल्लाह इंशाअल्लाह जमीयत जो है झंडो सिंध के वजीर आला हाउस ते फड़काईंदासीं नौजवानों इंशाअल्लाह तैयार आयो इंशाअल्लाह तब्दीली जे लाइ तैयार आयो इनकलाब जे लाइ तैयार आयो धरती जी चौकीदारी जे लाइ तैयार आयो गरीबन मिस्कीनन हारिन ऐं मजदूरन जे हक़नि जी जंग विहण जे लाइ तैयार आयो हीअ कूक तिखी तीर खां खंजर खां तिखी आहे ये कूक तिखी तीर का खंजर का तिखिया ये फूक थी हीर का ओ थरक तिखिया वह मंज मकामन में सुती पैया मगर जे या कौम उठी पई तपो महशर का तिखिया उथनो इंशाअल्लाह सुजाग थीनो इंशाअल्लाह पंहिंजो किरदार अदा कंदो इंशाअल्लाह इंशाअल्लाह मुस्तक़बिल तहांजो मुस्तक़बिल सिंध जो मुस्तक़बिल गरीबन मिस्कीनन हारिन मजदूरन जो मुस्तक़बिल मदीने जे मीर जे ग़ुलामन जो मुस्तक़बिल हिन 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 सबा जड़ी सिंध जे हिननि नौजवाननि जो ऐं गॾिजी करे धरतीअ जे गद्दारनि जो मुक़ाबिलो कंदासीं दीन जे गद्दारनि जो मुक़ाबिलो कंदासीं धरती खपाइण वारनि जो मुक़ाबिलो कंदासीं ऐं सवा जड़ी सिंध खे अल्लाह जे मदद सां वागुनि जे वातनि मां आज़ादु कराईंदासीं साईं सदाईं करीम थे सिंध सुकार दोस्त मिठा दिलदार आलम सब आबाद करें तहां दोस्तन जी वड़ी मेहरबानी जिंदगी बाकी मुलाकात बाकी वमा अलैना इल्लल बलाग।